अंबिकापुर ले अभी के बड़का खबर, हादसा के खबर। बता दिन कि तेज रफ्तार कार अउ स्कूटी म जोरदार टक्कर हो गए हे। घटना बतौली के बेलकोटा गांव कना के हे, जिहां तेज रफ्तार कार के चपेट म आके स्कूटी सवार तीन लोगन के मौका में ही मौत हो गए हे। त अभी हादसा के खबर अंबिकापुर ले आवत हे, जिहां बतौली के बेलकोटा गांव कना तेज रफ्तार कार अउ स्कूटी के बीच टक्कर हो गए हे, जेमा स्कूटी सवार तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। बता दिन कि टक्कर इतना तेज रहिस हे कि स्कूटी दो टुकड़ा म बंट गइस। मौका ले कार चालक फरार हे। अभी के बड़का खबर अंबिकापुर ले, जिहां स्कूटी सवार तीन लोगन के मौका म ही मौत हो गए हे। तेज रफ्तार कार के चपेट म आए ले घटनास्थल पर पुलिस पहुंच गए हे। मृतक के पहचान अभी तक नहीं हो पाए हे। मौका ले वाहन चालक फरार हे। तो बड़का हादसा के खबर अंबिकापुर ले, जिहां बतौली के बेलकोटा गांव कना तेज रफ्तार कार के चपेट म आके स्कूटी सवार तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए।